नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। जैसे कि आप मन देख सकत हवा, कुरुक्षेत्र के आज टीजर रिलीज कर दिए गए हवय 7 बजे उदय कृष्णा फिल्म प्रोडक्शन टाकीज में। तो संगी हो, जैसे कि आप मन ला हमन बताए रहेन कि जो भी नया जानकारी है आप मन ला हमन अपडेट दे देबो सबसे पहली, तो हमन आप मन ला अपडेट देत हवन अपन चैनल के थ्रू। तो संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया पिक्चर जाने बर हमर चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। अगर चैनल में नया हवा तो वीडियो ला लाइक करिहा और कमेंट करके बताहा लास्ट में कि वीडियो कैसे लगी तेला। चला वीडियो के ओर बढ़थन संगी हो। जैसे कि आप मन टीजर देखे हो या नहीं भी देखे हो, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि टीजर बहुत बढ़िया लगत हवय फिल्म के। एमा जो एक्शन वगैरह हवय बहुत शानदार लगत हे। फिल्म के कहानी के पता नहीं चलत हे, बहुत बढ़िया बात है, काबर कि ट्रेलर में ही अगर पूरा फिल्म ला समझ जाबो, तो फिर थिएटर में जाके का देखबो। फिल्म के बहुत बढ़िया ध्यान रखे के हवय ए थिएटर में, जो कि 5 अगस्त के दिखने वाला हवय आप मन ला। ए टीजर ला आप मन देखा जाके, अगर नहीं देखे हो तो बहुत बढ़िया लगत हे एकदम। एमा एक्शन भी तगड़ा हवय दिलेश साहू, करण खान जी के, और छोटे मोटे लव स्टोरी के भी सीन बताए हवय। टीजर उतका लंबा नहीं है, 1 मिनट के हवय, लेकिन बहुत बढ़िया लगत हवय, शानदार। एमा जो फाइट हवय अजय पटेल के, वो भी बहुत बढ़िया लगत हे। आप मन जावा और आप मन टीजर ला, अगर आप मन ए फिल्म के टीजर देख चुके हवा तो आप मन ला कैसे लगी तेला कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताहा, भुलाहा झन। और वीडियो ला लाइक मोर जरूर करिहा, काबर के छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला सबसे पहली हमन के चैनल में मिल जाथे। अगर आप मन यकीन नहीं तो आप मन जाके चैनल के अंदर में चेक भी कर सकत हवा, बहुत से नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में प्राप्त हो जाही। त संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमर चैनल सब्सक्राइब करा। फिर मिलथन अपन अगले वीडियो में कुछ नया फिल्म के जानकारी लेके। और वीडियो कैसे लगी तो कमेंट बॉक्स में जरूर बतावा, वीडियो ला शेयर भी करिहा पसंद आइस होही त। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।